रोज रोज एके लोजो लोजो कोनो लड़की ही रोज आवतिया तो हंसत आवतिया। हाँ आज का जने का भइल बा रुअते आवतिया। हाँ भट भटाई के रास्ता बदल देले बिया रोका मर दे पोटा फेंक आड़ी आड़ी ले लिया अभियंता जी आड़ी ले ली थामी आड़ी लस भी चोखा बना लो आड़ी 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 लहो अब ला अबली नहीं करा के अरे मुती रो ए अरे हिला के मत रो ना तो गिरे लगी लोरावा चुप रे भरौनी लो दांत लाग गई छोड़ा उसमें हनुमान बात तोरा बहिनी का पैंट पहिरा ढेर छोट बिया का अभियंता भैया का डांड पके ऐसा रुअले। अरे ए चुप ऐसा रुअले हमरो रोवे रोवे मन हो गई। अरे सरवा अरे ससुरा कते कहे रोता रे अरे रउआ काहे रोतनी हम तो रोतनी कि ऊ रोती हम रउआ वियोग में न रोतनी अच्छा ए सरौ हम मुआ तनी के हमरा वियोग में रोता। बोला रेम जी बोला बोला ना जान तनी है चांद कुमार के मुंह देख ली सब। देख लो हाँ, माई बोलो यहाँ तक बेरा में ना सुनाई ना। आ कतना चाव से खाली कहते के जा हाँ त कहतर कि बोला ना जा हाँ जा निमन कमिटी बा हाँ आ वो महावीर जी के पूजा भइल बा हाँ जी ना त दूसरा जगह रहते न हाँ होइत है 34 दाता बनल बारे न हां मार के झाड़ देती आज तो जन्म में दूगो बचले बा हे जान बोला जान हमका बताई और कैसे बताई। अरे मुहवाला नु कहबू कि अभियंता जी के गाड़ी में कहबू हमरा से कहल नहीं जा उगिल दे हां खाई नहीं घरे लेके जाई ए जा हाँ हमर माई बाबू माई बाबू का भइल हमर माई बाबू का बोले हमर माई बाबू अरे तोर माई बाबू मर गेल का रे ना ना धराइल बा लोग हाँ रंगे हाथे लगे आते ए जा हाँ हमर माई बाबू हमर शादी तय कर दिल बन हाँ हो सके तो रोवा हमरा के भूल जाए। ऐ, शादी होता हाँ जी आदमी ले होता ना शादी आदमी ले थोड़े होला हाँ जान तर कथी से होता कथी से तारा माई के जथी से भइल बा बे महाराज कथी से भइल बा पापा से शायद शायद अभी तो शायदे में बारे अभी हां अभी कंफर्म नहीं खे एक मतलब कि लइको शायद पपे कह के बे अपन हाँ हो सकेला जा रेम जी या आखिर तू का चाहता रो जौन चाहत रहू देख कहाँ बड़ू पैसा कौड़ी तू का चाहता रहे गांव समाज में रही कि गांव समाज से हम कहीं दूर चल जाए। चल जा चलो बजाना लागल
तारा के खाली ना हजार होली कहले बनी खाली ना अरे ए भाई तो ए बड़ा टेलर तर एक दिन उनके से टेलवावत रहले। साइकिल साइकिल। साइकिल ए भाई तो नीचे ए भाई ई तो टेलतिया तारा के खाली ना हजार होली कहले बनी हमर नजर से तू दूर चल जा। कहां जास रे? तारा के जब जब देखत तनी ते एक चुड़वा खून हमर जर जाता। हमार यहाँ दूसरे जरूरत है। अभियंता जी पानी डाली ना। जल्दी हमर दुआरी पर से चल जा ना तो अपन भाई के बुला के तहर बाता बाता हम तुरुआ दे। वो होइल बा कार्य सरवा। हां रे सरवा अच्छा भरसक मोबाइल चलावत है। देखा रे मुझे तारा से हम रोज कहले कि ढहानी तो फाका में ढहानी मंचे पर ढहानी का होई? है ना भीड़ में ढा देलू हा। हां हालांकि में केहू के गलती रहल ह ना का होइला जी? हमें रउआ लोग के गलती ना रहल लेकिन भगवान जाने केकरा से हां बहुत बढ़िया हालांकि रउआ सबके गलती रहल है अब गलती में धरा गइल। हां देखी तो भरल लइखन। चल हर जाई सनम बन को अरे तो सही तहार नाई खे अपने के मान लिहनी हम हमारा भगिए में प्यार नाई खे प्यार क के देख लिहनी बड़ी हेर फेर बा प्यार क के देख लिहनी बड़ी हेर फेर बा हंस के बको में रोवे के ढेर बा प्यार क के देख लिहनी बड़ी हेर फेर बा हंस के बको में रोवे के ढेर बा अभी बात तारा से ना पूछो हां लेकिन अगर राम जी भेटते तब पूछते हां राम जी भेटते तब पूछते अकेला दिलवा के भाव लसते है ना मिलेला अरे दिलवा के भावे लसे अरे काहे ना मिलेला सब काम ठीक उनकर लभवे से टेर बा सब काम ठीक उनकर लभवे से टेर बा हो सके बतो में रोवे ढेर प्यार कह के देख लिहनी बड़ी हेर फेर बा हंस के बको में रोवे ढेर बा
बनी हमार शादी तय हो गइल बा अच्छा आ तब तू मानत नहीं ख हाँ अगर मानत नहीं ख हाँ तो तारा से एगो बात कहल हम चाहतन कह खोल के कह। हमार राजा जी यही जाइल बड़े अच्छा तहर नाच देखे हाँ हो कहाँ बड़े दिखा दी दिखाओ दिखा दी दिखाओ दिखा दी हाँ उठा के दिखाओ। दिखाओ अच्छा छड़ा कहाँ बाबू राजा जी यही में आइल करे हैं? कहाँ बाबू तनी दिखाओ तो तनी देखी तोरा राजा जी कहा देख लिया कहाँ बड़े तो राजावा। दिखाओ अपना बेल मुआ के अरे अरे दिखाओ केने तो राजा जी बारे देखी हम अरे ए भाई सही बारे बात अरे अरे कहाँ तू राजा जी घुड़कल बड़े। तो राजा जी बड़ा लुकाइल बड़े। अच्छा छड़ा उहे के राजा जी हैं उहे राजा जी मंच पर लेके आओ तब आओ मंच पर लेके आओ मंच पर लेके आओ जब उहे कहाँ तब आओ राजा जी आओ। राजा जी का खड़ा करो हमें। काहे चाचा चाचा हो भजन होता ठीक होता ठीक है होता। पीस कुचा जाई ई जवन होता तन ठीक होता खड़ा होला चाचा कहतर कि हम ही लौकनी तो ठीक है न होता आई माला पहिरौले बिया एक मतलब के रोगो प्यार बा एकरा से हाँ प्यार बानो तो हम ऐसे ना मानब ई माला पहिरौला सियन रौरे करे के माला पहिराए हाँ डाली ओकरा में। अरे माई छे छड़ा अभी एगो औरी काम बा तब हम मानब हाँ ई राउर गोड़ देबो दिए न हाँ एकरो गोड़ देबी रौरे हाँ चाहे पीठ काय खातिर देबी पीठ की तब हम मानब अभी दे ना दबो तनी प्यार दिखाओ अपन दाबो ये प्यार करो। दिल नाही लागी कबो लभया रोमांस में मिलल बा धोखा जब पहिले ही चांस अरे मिलल बा धोखा जब अरे पहिले ही चांस में हल चलिया जीत अब तो मुअले के देर बा हल चलिया जीत अब तो मुअले के देर बा हंस के मकम में रोवे के ढेर बा प्यार क के देख ली हनी बड़ी हेर फेरबा हंस के मकम में
जो रिमझिमावा बहुत गलत काम कइले बहुत गलत काम कइले अरे अब कलाण धरे हो तरु जब चाचा के माला पड़े तब एने का करे होता रे ए जान हाँ हम तो रो के थाहत रहनी है रोवा हमरा से कितना प्यार करेले था तो रहलू है हाँ हम तारा के एक दिन था हो अभी मछरी खिया के। तनी मुठ बोला मुठ ए जान हाँ ए, जा दवाई खा ए जान हाँ जिंदगी बहुत खूबसूरत है हाय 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 जिंदगी बहुत खूबसूरत है हाँ लेकिन हमें जीने नहीं आता हर चीज में नशा है हाँ लेकिन मुझे पीने नहीं आता और अरे आप मेरे बिना जी सकते हैं हाँ हाँ लेकिन मुझे आपके बिना जीने नहीं आता तो कुछ तू हो गा दो गा कि अरे प्रेमावा से बोलो रे अरे प्रेमावा से बोल रे सेम टू सेम गौली है कि ना हाँ हम कहनी कि प्रेमो से बोले जवानवा हाँ इहो कहलिए कि प्रेमो से बोले जवानवा हाँ गावेली भी हाँ एगो ओनियो नचनिया आइल बारी हाँ ही जड़ा रोका भाई जूली आइल बारी उनका के माइक दे दो हाँ आ इहे बतिया कह कि प्रेमो से बोले जवानवा कहे के तू ना कहे का कहिए उ अपना भाव में कहेली कैसे कि अरे प्रेमावा